बूढ़ रहे, गांव पड़े जाते रहे, चले वही गौवा में एगो टीचर लड़का रहे, घर में से निकल बूढ़वा के पीछे। हेलो दोस्तों, आज के वीडियो में स्वागत है। आप पर बहुत अच्छे होंगे और स्वस्थ होंगे। शायद दिखा रहा है जो कर लगा कॉमेडी वीडियो, तो वीडियो में बने रहिए। सवारी से खतरनाक गली के बूढ़वा भइल बा। ऐसे कि एगो गांव में बड़ा खतरनाक बूढ़ रहे, गांव पड़े जाते रहे, चले वही गौवा में एगो टीचर लड़का रहे, घर में से निकल बूढ़वा के पीछे से खोद रहे। बुढ़वा ओकरा दुआर पर खड़िया के 500 करियम लोग, छावड़ा कहता गरिया के बुढ़वा तो उपाय करे। बुढ़वा भर मतलब गरियम लोग गरिया के घरे चल गई। बुढ़वा के आदत रहे लोटा में पानी दो के सिरानी छूटे, 4 बजे भोर में पैखाना करे चल जाए। लोटा में पानी दो के बुढ़वा सुत गई, चले छावड़ा के मन पर गरिया आज ऊपर उपाय करे। बस सब दुकान में गई हमरा ना विश्वास लगी हमारे में वो हमें ऐसे कि नाच के जोकर के तू बढ़िया बात कहला, कितनू मजा लिया बेला। नाच के जोकर के लोग 10 रुपया पुरस्कार ना देला, काहे ना देला? हमने के मर्दानवा हम तो हमने में चुमुक नहीं ना, हमने के ना खींचला। एक बेर आवत तरह से कह दे तरह तो आधा चीज यही पर 50 टकिया चढ़ेला। हमने के सुंदर सुंदर बात बतावला पर 10 रुपए के भुला देला, लेकिन हमने के इनाम पुरस्कार मिलेला। मोबाइल पर 25-30 को प्रोग्राम हमार चलेला, लेकिन कितना इनाम पुरस्कार कमाए वाला जो को रुपए सामने खड़े बने। लेकिन कोई ऐसा समाज लोग हमरो बैठाला, हमरो बहनी टूट जाला। ऐसे कि हमने के इनाम पुरस्कार के देला जे मर्दानवा के पार्टी होला, ओकरा अंदर लालच स्वार्थ ना होला। वो समझे लगी भाई वो कलाकार बा, कलाकार के 10 रुपया 20 रुपया पुरस्कार देवे के। ऐसे कि कलाकार के 10 रुपया 20 रुपया पुरस्कार देला से कलाकार का हौसला बढ़ जाता है और वो स्टेट का इज्जत बन जाता है। इनाम पुरस्कार कलाकार का हौसला, गायवार चिन्हे गायवार के, भैंसुआर चिन्हे भैंसुआर के, कलाकार चिन्हे कलाकार के। कलाकार का इज्जत जनता है। हमारा तरफ से लाख लाख धन्यवाद बा, हमारा पार्टी की तरफ से लाख लाख शुक्रिया दबा कि 20 रुपया के पुरस्कार एगो मर्दनवा कलाकार के इज्जत के इज्जत। मन सफेद कपड़ा हो जो रंग चढ़ाई पर चढ़ जाई, मन सफेद कपड़ा हो जो रंग चढ़ावे जाई उहे चढ़ जाई। मन सफेद कपड़ा हो जो रंग चढ़ाई पर चढ़ जाई। आई मन जोतल रथ घोड़ा हो जे नहीं बढ़ाई वो नहीं बढ़ जाई। फिर कहले मालिक कि बाबू एकरा में लगाम बा, एकरा के खींच के राखो, ना तो जाके कहीं लड़ जाई। आई मोह माया के नगरी हमने का हर समाज के एक दिन छोड़ देवे के पड़ी सरकार, ना तो हर आदमी पर एक दिन आफत पर आफत पड़ जाए। हमारा तरफ से लाख लाख धन्यवाद बा, हमारा पार्टी की तरफ से लाख लाख शुक्रिया दबा कि 20 रुपया के पुरस्कार एगो मर्दनवा कलाकार के इज्जत कैलक। चलिए फिर 20 रुपया और बेटा गई। और जो आदमी हमरा के रुपया देला बा, हमारा तरफ से वो आशीर्वाद ले ले। ऐसे सलवार पर हुआ नाच के जोकर से नहीं सुन सकत, सुनने का मौका मिली तो बड़का बड़का प्यास भट्टी पर नाच माहौल में ना। जे हमरा के इनाम पुरस्कार देले बा, पैसा देवे लगे गाँव जाओ। अब जे निकलले वही वो धरी कोई सारवा का रुपया देता नहीं तो कौन धर। लेकिन सोचने वाली बात है, नाच का जोकर होकर पैसा लेते हुए ऐसा समझ का है बोला, पैसा लेते हुए बोलता है गाँव उधर जाओ, पैसा देवे लगे गाँव उधर जाओ और ना देवे लगे बस जाओ। ये गौतम बुद्ध भगवान का बात कर। गौतम बुद्ध भगवान 2 गाँव में प्रवचन कैनी, एगो में सेवा मिलल, एगो में सेवा ना मिलल। तो सेवा लगाऊ के कहने की उजर जाओ और ना सेवा लगे कहने की बच जाओ। तो गौतम बुद्ध भगवान के पहिलका चेला के नाम हो आनंद महाराज। आनंद महाराज पूछे नहीं सरकार सेवा लगे कई उजारते नहीं हो और ना सेवा लगे बसाते नहीं हो। तो गौतम बुद्ध भगवान कहनी कि सेवा लगे ऐसे उजारल जाला कि उस सेवा करे के तरीका जानता, ओकरा लगे सब याता बा, ओकरा के उजरबा आ जय गो गांव में जाई, जय गांव के सेवा सत्कार के लाइन पकड़वा आज ये सेवा करके देखे जानो, ओकरा के उजार के का करबो, गांव बिगाड़ दिए के जगह को दिया ही रहे तो ओकरा के मच्छी रहे तो पैसा सेवा लगे लाख लाख
एगो गांव में बियाह होत रहे, एगो गांव में बियाह होत रहे, ओमे बेटा पक्ष के पंडित जी रहले आ बेटिया पक्ष के पंडित जी रहले। बेटा पक्ष के पंडित जी धोती कुर्ता पहनले रहले आ बेटिया पक्ष के पंडित जी शर्ट पैंट पहनले रहले। बेटा पक्ष के पंडित जी आंगन में बियाह करावे बैठ गए। माई बहिनी लोग दल पूजैया के गीत गावे लागल। दल पूजैया के गीत कौन है सारा लोग जाने ला, ओकर नाम ना जाने ला, लेकिन हम गाए तो पूछ जाइए दल पूजैया के गीत हो। देखिए कैसे माई बहिनी लोग दल पूजैया के गीत का बता, कैसे पंडित जी बियाह करावत रहे आ कैसे कार्यक्रम आगे बढ़ रहा बा। बाबा पिकावाली अइला भातुर पिबावा मैं मुनि के, पिकावाली अइला भातुर पिबावा मैं मुनि के, होली के देखावना तो कार में चुनी के, होली के देखावना तो कार में चुनी के। यह दल पूजैया के गीत माई बहनी लोग दल पूजैया के गीत गावत रहे। पंखा कराटा लागल है, पंखा के हवा मर, पंडित जी के आगे से एक बीता धोती उधिया दे। पंडित जी संयोग से वो दिन अंदर बियल ना पहले चले, पंडित जी के पेन बुक्स वालों के लागल। अब मैं माई बहनी लोग बियाह करावत रहे, चले एगो माई बहनी के नजर पड़ गई पंडित जी के पेन बुक्स वापो। अब तो 10 गो मेहरारू के भूत गावे लगली, कहते कहते आंगना में हल्ला करवा रही। अब पंडित जी के ध्यान नहीं है कि मर्दानी उधियाइल बा हमार पेन बुक्स लौकत। अब धीरे धीरे माई बहनी लोग लागल चर्चा करे, आई दादा रे पंडित बड़ा ठीना रबारे रे बियाह करावता कि पेन बुक्स देखावता। चलो सब घर है 10 बेर एने ओने तकल जाइए कोई नजर वही पर पड़े। अब धीरे धीरे माई बहनी लोग घर में से बहरे लागल। एगो लड़की बड़ा होशियार रहे, सोचल पंडित जी के ऊपर ध्यान नहीं के हवा मार के उधियौले बा हमार पेन बुक्स लौकता। आ माई बहनी लोग देख ले बा तो घर में से बहरे जा रहल बा। तो माई बहनी लोग चल जाई तो बियाह के कराई। तो लड़कियां सोचल ऐसा भाषा में गाय माँ बोले पंडित जी होशियार हो गए तो हमारा बात भाषा से पूछ जाइए कि पेन बुक्स वाला लौकता तो मर्दनिया खींच के तूप दिए। तो माई बहनी लोग रुक जाई। तो देखी कैसे लड़कियां गा के पंडित जी के समझावत या आ कैसे बतावत या आ कैसे उनके के बतावत या। बाबा पोथी बातता पंडित गईला भुलाई हो, पोथी बातता पंडित गईला भुलाई हो। आप भीतर के सामान कैसे बोहरी जे आइल हो। पंडित जी घूम कर ताकत रे सरवा गोरई के मूली का उगाड़ हुआ कब से हवा खाता बठुआ गई हमरा खाए नहीं गए। अब तो हमार रोजी रोटी पिटा गई। अब तो केहू हमारे के बियाह करावे के ना कोई भी पंडित को कोई चीज ना बियाह करावेला पेन बुक लगावेला। अब तो हमार रोजी रोटी पिटा गई। लेकिन पंडित जी सोचल है लड़किया के मुंह बंद करी जरूरी बा। अगर लड़किया के मुंह नहीं बंद करब तो गाँव में चर्चा पर्चा कर दी तो हमार रोजी रोटी पिटा जाए। तो देखिए लड़किया के मुंह बंद करे मतलब पंडित जी कैसे गा के बतावत रहे आ कैसे लड़किया के समझावत रहे। बाबा धन पाड़ू पाछी लहलुई छोटा बचाई हो, धन पाड़ू पाछी लहलुई छोटा बचाई हो। आज जहाँ जईबू तहाँ से लमहर भेटाई हो। पति का लमहर कलर सारा लोग हंसता मने ये दूल्हा से लमहर कहार दूल्हा भेटाई। पंडित जी दूल्हा के बतौले रहे लेकिन पेन बुक से लौकत रहे मार कर गए हिला। सब लोग गाना बनावता कुछ और हमने का मजा आ जाता कुछ और। आई गाना सुनी तो जाने कौन भाला दहलो को घोपरे
चुअता पानी ठोपे ठोप रे। जब ये गाना स्टार्ट होता तो एक के छवारी का लड़कन का मशीन कौन सी पर गाना के सुन के समझ के ना, अगर गाना समझ में आ जाए तो दीवानगी खत्म हो जाला। जाने कौन भाला दहलो को भोप रे आ चुअता पानी ठोपे ठोप रे। इसका मतलब क्या है? गाना सुनी तो गाना का डिजाइन निकाली, अर्थ लगाई, माने समझी कि गाना इस तरह है बनौले बा। अगर गाना का अंदर रही तो रिलीज ना हुई, गाना का माने दिया ना तो रिलीज होला। जाने कौन भाला दहलो को भोप रे। देखिए कितना सुंदर बात बा। ये हॉस्पिटल का बात बा। हॉस्पिटल के बेड पर औरत पड़ल है, अपना पति से कह दिया देखिए आज ऐसा समय आ गई बा जौन भालवा भोपलो को ओकरो में नहीं चिन्ह आज पहले बहाल देखनी हो। जाने कौन भाला दहलो को भोप रे, आधा घंटा के बोतल टांगल बा पानी चुअता ठोप ठोप रे। आ हमने के दीवाना बदला बा भाला हो एकरा से हो पाई। भाला ओकरा के कह दिया जो लोहा के निटिल हो एड़ी से लेके चोटी तक ले घूम दिया। भाला ओकरा के कह दिया हमने के तना ना दिमाग तेज हो गई बा कि भाला ये नहीं बुझ ले बड़ा। हमने के आगे बढ़े बढ़े देव सैया लइका नियन सुत जाले कोरा में दिया के जोरा में ना। हुक्म गाना सैया लइका नियन सुत जाले कोरा में। बताई तो कौन ऐसा मरद बा मेहरारू में गोरा में लइया का नहीं लइया आई जा गाना बता बता सैया लइका नियन सुत जाले कोरा में। बाहर गाना बनावेला ऐसा ऐसा गाना का अर्थ ग्रंथ से लगौले बा। सत्यम सुइया से सत्यम सुइया के घरे ब्रह्मा विष्णु महेश तीनों जाना पहुंचे रहो। सत्यम सुइया के सत्य के दिखावे खतरा आ सत्यम सुइया से कह लोग तारा घरे भोजन करे कब कि लंघा से नहीं भोजन करे पुत्र। सत्यम सुइया समझ गई नहीं कहने के हाँ प्रभु रउआ के लंघा से नहीं भोजन कराए कब कि तीनों जाना का बालक बनाए तो तीनों जाना का बालक बना के सुता दे। वही लोग के पत्नी से नाची नहीं के हमारे पति के जहाँ से गाना का मार्ग उठवलक सैया लइका नियन सुत जाले कोरा में दिया के जोरा में ना। देखिए कितना सुंदर बात बा। चलिए एगो तनी बढ़िया बात रउआ बता दी दुख दर्द वाला बात हमारा लगे ओकर प्रचार आइल बा। रउआ हरदिया चौक पर बुझी की जे एगो बुटाई बाबा आवेला। बुटाई बाबा हमारा लगे काट बा रउआ लगिन के एड़ी से लेके चोटी तक ले मुड़ी तक ले कहीं दर्द हुई तो 2 फाइल दवा में एकदम गारंटी ठीक ना ठीक भइल तो राउर पैसा आपस आ कौनो एगो खाली दर्द ना उन्हीं के दवाई हमार चलेला। ऐसे कि हम पैसाखी से चलत रहनी है आज उनको 30 का फाइल दवा हो आज सामने खड़िया के लोग सामने दुकराई कर रहा। वो बुटाई बाबा के हमारा लगे काट बा नाच खत्म भैया पर जगह जरूरत हुई हमारे से काट लेली आ मोबाइल से फोन लगा के पूछ ली कि हरदिया चौक पर नरकटिया में कहीं आवे आ जाके एक बार ऊपर दवा के इस्तेमाल जरूर करिए कि सबको दर्द हुई एड़ी तक से चोटी तक ले राउर दर्द एकदम ठीक। बस 2 फाइल दवा में बुटाई बाबा के दवा और घर बाबा होंगे लौरिया के आगे से। चलिए दोस्तों आज की वीडियो कैसा लगा? आज की वीडियो अच्छा लगा चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए। जब तक मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।